जय श्री श्याम जी आप सभी को। उम्मीद करते हैं सारे स्वस्थ होंगे, मस्त होंगे। एक और नए व्लॉग में आप सभी का स्वागत है भाई। तो भाई आज हम भाण भाई कहीं जा रहे हैं छोटे। हेलो दोस्तों, जय श्री श्याम सभी को भाई। ले भाई, गेम खेल रहे हो, धुआं भाई, चल रही है। दिमाग पूरा दिन खराब रहा भाई, तो थोड़ा अपने तो होता रहता है भाई। तो भाई आज हम जा रहे हैं कहीं, आने के बाद बताऊंगे कहाँ जा रहे हैं। आज मन्ने भी साथ में, आज मेरा भी आराम है तो मैं भी साथ में जा रही हूँ। तो आने के बाद आप सभी को पता चलेगा कि हम क्या करने गए थे और किस काम के लिए गए थे। बने रहे व्लॉग में, बीच बीच में हम अपना रूटीन दिखाते रहेंगे जहाँ हम जा रहे हैं। हाँ माँ, कित गए थे आज हम? बेबे, हम बहुत दूर गए थे, नोएडा तै भी आगे गए थे। और कुछ काम ते ही गए थे बेबे, कोई कंपनी आले हैं, उन तै सीधा संपर्क करण गए थे। बीच आल्यां तै बात नहीं बनी थी, बीच आले तै ना तै थारे 2 रुपये बनन देवे, ना म्हारे 2 रुपये बनन देवे। हाँ भाई, जो बीच का जो मार्जिन था वह खा जाते हैं। फिर आप काम करो, फिर आपकी आत्मा दुखै। तै बेबे, म्हारा तेल पाणी लाग गया, हमने नहीं बचे, के फायदा? बीच आला तै वो ही कर सके जो थोड़ा बहुत माल ल्याता हो। और मान ले हमने तो बेबे इतना माल ठाणा है तो हम सीधा संपर्क करेंगे, हम क्यों बीच में बड़ेंगे? तो उड़ै पहुंचे थे बेबे, मिल भी गया था वो, पर पहला म्हारे धोरै नंबर नहीं था, हम तो वहाँ गए थे। तो उनकै है शादी 4 तारीख की, वो अपनी शादी में मस्त हो रहे थे बेबे, भाई की शादी है उसकी, चाचा की लड़की की। तो वो बान बून दे रहे थे, तो उसमें बड़ रहे थे वह। तो उसने कुछ टाइम दिया है, 10 तारीख तै पहले का हम टाइम फिक्स नहीं कर सकते। तो फिर म्हारे धोरै उस टाइम पर फोन आन लाग जा है। तो 10 तारीख तै ही बाहणो हम और भी काम ल्यावेंगे, जो कि बाहण हर एक बार न कहवै है, जो न्यू कहवै है इबे के जो कुर्ती चुंदड़ी ल्या रहे हो, इनका के रेट है? रेट है, क्यूकर है बेबे, या हमने नई बना ली है। हम बार बार बोलण लाग रहे हैं, जो हमारा यो छोटा माल आ रहा है दिल्ली तै, यो हमने वापिस करना है 5 तारीख तै। तै बेबे यो कितै सिम रहा है, कितै रह रहा है। तै यो ज्यां तै हम उसनै पूरा नहीं कर पा रहे बेबे, उड़ै हमने माल यो जमा करा कर जब हम इसनै देखेंगे, जब 2 रुपये हमने बचेंगे, 2 रुपये तमने बचेंगे, तो हम इस काम ने छेड़ेंगे, नहीं तो हम इसने वापिस कर देंगे। ना तो फिर वही बता दी थी, हम अपना कपड़ा लेके और खुद की कटिंग करवाएंगे टेलर मास्टर बैठा के। हाँ, तो उसमें उसमें थोड़ा टाइम लगेगा पर। उसमें टाइम भी थोड़ा लगेगा और उसमें हिसाब पे जुकर थोड़ी बहुत आगलियां ने ना बचत हो, हम भी हांडां बेबे तेल फूकते, कोई पानी में तो गाड़ी नहीं चलती, पानी में बाइक नहीं चलती। और मान ले अपनी दिहाड़ी मजदूरी भी छोटा है। अरे भाई, जो आज यो काम है ना, देख का है नाम है, उसमें कोई रिस्क नहीं है माँ। ऊँ देखत है, कोई रिस्क नहीं है ना। कुछ भी नहीं है। कोई हमने रिस्क ना, तमने रिस्क ना भाई, ना मशीन चलानी जरूरी है। और जो पहले वाली हमारी आंटी हैं, ताई हैं, काकी हैं, वो तो भाई बहुत राजी हो के इस काम ने करेंगी। मतलब म्हारे जिसी, मतलब कम एज की बाहण भी राजी हो करेंगी। यार भाई जो वह थी ना, वो तो बहुत, मतलब सिलाई भी बेशक ना आती हो, सारी ढाल का काम है भाई। आपने ठाली नहीं बैठण देंगे हम, हमने पर थोड़ा सा 10 तारीख थी, 10-11 तारीख थी टाइम दो बस। बहुत माल था बेबे उड़ै। एक तरह का नहीं है भाई, कर कर के छक लोगे। कति बहुत माल था, हमने तो ल्याणा पड़ेगा और हमने वो दे के आणा पड़ेगा। मतलब गाड़ी में ल्यावेंगे और गाड़ी में उनके तार के आवेंगे, उन तै संभलवा के न। तै बेबे उनने कोई न्यू नहीं कही कि भाई हम नहीं देते, जुकर वह 10-15 आदमियां ने भी नहीं देते। भाई, हमारे धोरै तो किसी का मैसेज आया था एक का कि 20 आदमी भी लेण गए थे, 20 लेडीज काम लेण गई थी, लेकिन उनने दिया कोन्या। हाँ। तो भाई जब उनने हमारी आईडी उईडी देखी, भाई देख्या कितने आदमी तै इनका संपर्क है, तो भाई फिर वो कति न्यू बोला कि अपना पर्सनल नंबर भी दे दिया उसने, और न्यू बोला जी हमारी या शादी है, क्योंकि माल आपने ज़्यादा चाहिए, हमारा ही मंदा काम पड़ रहा है, और यो काम निमटण दो म्हारा। आप 10 तारीख तक का तो भाई हम टाइम दो, उसने तो पहले की कही थी। तो भाई फेर उड़ै जाके भाई आप लोगां ने इतना काम दे देंगे हमें, अक समझ में भी नहीं आवे। जिसका जी करे सिलाई करियो, जिसका जी करे कढ़ाई करियो, जिसका जी करे भाई और कुछ, बस और तो के कुहाओगे तम। कत्ती ठाली बैठ के नू घालणा जो गरीब खाट पे बैठे हाथ का आदर के नू बातचीत करया जाओ और अपना काम करया जाओ। इसा काम भी टोह दिया आपके लिए। क्यों माँ? बहुत बढ़िया। दो चार लोग आई तो भाई कती नू बात करती करती भी उस काम ने पूरा कर लेंगी बैरन। क्यों बात करते करते, बात करते करते। ये आज रोटी, माँ आज बता किसने रोटी पोई? तन्ने पो दी, 10 रोटी घाल दी, तो के आड़ा जहाज मूधा मार दिया। मैं डेढ़ पूरे 2 महीने में मैं तो इतनी खुशी मान रही हूँ आज रोटी बनाने की, बुझो ना, जब मेरा भंडारा कर दिया। सही बताऊँ माँ, तू बताई। के मैं तो भूमि ने पो राखी थी। हाँ, कुछ भूमि ने पोई थी भाई, कुछ मन्ने बना दी। फिर भूमि दुखी हो रही थी भाई, छोटी बालक है। अरे भाई मुस्कान का हमने सारा काम छुटवा दिया है, कासण कुसण मांज जा रहा बस एक आधी बे आराम हो गया तो कासण कुसण भी छुटवा दूंगी। लाली के बाहर में ही है, क्योंकि भाई सारे 6-7 महीने भी ना रह रहे, फिर दिसंबर की छुट्टी हो जाएंगी, दिवाली पर कई छुट्टी हो जा है, और भाई जनवरी तै इनके प्रैक्टिकल शुरू हो जाएंगे फिर। तो भाई इसलिए हमने डिसाइड करा अभी मुस्कान पढ़ाई पढ़ाई में रहेगी, हम लाग लपट का काम कर लेंगे ना माँ सारे। तो भाई नितिन और रिया गए काम में, सानवी भी गई काम में, जी नी लाग रहा उनके बिना हमारा। सानवी, मैं तन्ने याद करूँ बेटी। और भाई मेरी माँ रह गई आड़े, क्योंकि मेरी माँ ने तो सुबह डॉक्टर के जाना है, आँख चेक करवा के आनी है एक बार। काल मैं चली जाएंगी। काल मेरी माँ चली जाएगी भाई, फिर वही मारा था। पर नू आते जाते रहो है भाई। अरे भाई, म्हारा जो भी व्लॉग देखा है ना भाई, सेक्टर 23 में कोई भी मकान हो भाई, प्लीज हम तै संपर्क करो भाई, हमने जरूरत है मकान की। यो छोटा पड़ा है भाई, जो हम काम काज करे ना, उसमें दखल अंदाजी ज़्यादा हुआ है भाई। छोटा मकान है, फिर व्हीकल भी नहीं खड़ा हो सकता, इसलिए परेशानी हो रही है, और तो कोई परेशानी नहीं, ना मकान मालिक की ना और क्या है की, है माँ? सही बात है। भाई, किसी पर झूठा दोष ना लगाना चाहिए भाई, उसकी ओर तो भाई वो तो उसका कोई दोष नहीं है भाई। हमारा जो काम है धाम है ना, उसमें हमने भीड़ महसूस हो भाई, दो कमरे हो जाए ना, और जो कट्टे के कट्टे उतरे तो फिर ज़्यादा परेशानी हो जाए भाई। कोई सेक्टर 23 में कोई और मकान हो भाई, सिंगल मकान हो, सिंगल हो तो सिंगल की बता दियो, ऊपर का हो तो कोई भाई मजबूरी में फिर ऊपर का भी लेना पड़ जाएगा भाई। ज़्यादातर तो सिंगल के वह है चांस, है माँ? ये तू बता माँ कुछ। मैं के बताऊं बेबे, तमने रहना, तमने सहना, आड़े तो अपना तो फ्लैट माजरे में है। हाँ भाई, इनका तो फ्लैट है। म्हारा तो भाई जिसी भी टूटी फूटी झोपड़ी है, वो ही म्हारा तो फ्लैट है बेबे। हमने तो वो ही बढ़िया लागे है। इब तो पड़े हैं, आगे की आगे देखी जागी, जड़ै भगवान ले जाएगा, उड़ै चले जाएंगे। इब तो अपना गाम में। भाई क्या पता है, एक एक ढंग चालना है, एक ढंग का भरोसा नहीं भाई। सपने तो आदमी के रख के लेवे, लेकिन पर म्हारे सोचे तो क्या हुआ, सोचा तो वही होगा भाई, जो परमात्मा करना है वही होगा भाई। सोचे तो कुछ ना होता, सोचो तो मैं भी रोज नू हूँ, नू सोच के सोऊँ, सेक्टर 23 में 500 गज की कोठी में रहूँ, पर रहा तो कोन जाता, अपना मकान हो भाई। सेक्टर 23 में 500 गज का नहीं भाई, मेरा तो सपना है छोटा सा घर हो अपना, जिसमें दो कमरे हो, लैटरिन बाथरूम, रसोई, एक बरामदा, एक स्टोर, छोटा सा बगड़ हो, उसमें एक छोटा सा पार्क हो, पार्क एक खाट का हो जी, हरियाली दिख्या था मैंने, पेड़ पौधे लागे दिख्या था, है माँ? अरे भाई, मैं जब मेरा जुकर घबराहट सी हो भाई, मेरा हार्ट की प्रॉब्लम है ना, घबराहट हो तो भाई मैं जुकर दरवाजा खोल सीधा रोड पर आ जाऊँ। तो रोड पर झोपड़ी घेर ले कहीं। भाई, आज हम घर देखण गए थे भाई। इतनी चीज तो एक में ना मिले, वो द्रौपदी वाली बात है कि इतने भाई, आज हम घर देखण गए थे, कल परसों भी गए थे नितिन गेला, तो नितिन बोला कि मैंने तो एक घर देख लिया है, और ना तने किराया देना, ना बिजली का बिल देना, अर तेरी छोरी भी घणी अड़बाद करे है उस हिसाब तै। तो भाई मैं सोची, मैं कहा भाई बहुत बढ़िया घर देख्या होगा इसने। तो भाई मैं उसकी गेला बैठ, मन्ने बैठा के दवाई दिवा के ल्याया था ना। मैं बोली, भाई वो घर दिखा दे। तो नू बोला, चाल घर दिखाऊंगा तने। तो हमने जाणा नून था, नून। अर भाई घर दिखाण ती हो लिया नून। तो भाई पूरा सेक्टर 23 क्रॉस करके कती यार भाई नून ये है पाणी की डिग्गी। अर पाणी की डिग्गियां तै परे नै ना पेड़ पौधे, जंगल सा है, बियाबान सा जंगल सा है। अर उड़ै ना रोड पे थोड़ी सी जगह है। नू बोले, हाँ, टेंट लगा लो माँ बेटी। मानी दिन में टेंट लगा लो। तो सही कहा है, इतने सपने तो बेबे पूरे कोन्या हुए। नू बोला, तेरे भीतर घबराहट ज्यादा हो भाई। एक चीज है इसमें, मेन मकसद यो है भाई, मतलब गाड़ी की सुविधा तो वो तो सही सही है। अरे भाई जो है ना, यो बंद मकान है, और बंद मकान में जुकर मेरे जो ऑक्सीजन का लेवल है भाई, वो मेरे में कम है, तो जहाँ ज़्यादा बंद होगा, घबराहट होगी, वहाँ सबसे पहले मन्ने पता लाग्या करे। या मेरी माँ ने, मेरी माँ कभी भी या दिक्कत होगी तो भाई मेरी माँ ने पता लगा है, दूसरे आदमी ने नहीं पता लगता इतना, जितना हमने पता लग गया। तो भाई मेरा ज़्यादा दिक्कत हुआ तो भाई मन्ने चाहिए खुला। तो भाई इस कारण डॉक्टर ने भी कह दी कि भाई बंद में रहना और इसके लिए बहुत हानिकारक है, तो इसलिए भाई मन्ने खुला मकान चाहिए। इसा हो जाए कि बगड़ हो, चाहे एक खाट बाहर हो, चाहे दो खाट बाहर हो, है कि नहीं माँ? कि अपनी खाट घाल के थोड़े आना सुबह शाम बैठ जावे, बाहर की ऑक्सीजन ले लो। इब मैं आड़े रूम में, आड़े मान ले उड़े घरा रहूँ थे, घरा तो थोड़ी घूम फिर लूँ थी भाई, बाहर की हवा थी। आड़े तो वो है ही नहीं, आड़े तो नू मान लो दरवाजा बंद होया, बाहर हम जाते नहीं कित्ते भी। ना मैं आप जा रही भाई, ना मैं बेटियां ने जान दिया रही। आजकल ऐसा जमाना है, हम नहीं जा करते भाई घर तै बाहर कती भी, ना हमारे बालक गली में खेल्या करते। मतलब वो रोड है यो भी, पर यहाँ हमारे बच्चे नहीं खेलते भाई, हम बच्चे गेट के अंदर अंदर बस, अंदर तोड़ फोड़ कर लेंगे, अंदर आपस में झगड़ा पगड़ा चला रहेगा, लेकिन बाहर नहीं जाया करती भाई। हाँ तो भाई, ये मेरी माँ, मेरी माँ भाई आज बहुत दूर घूम कर आई है और बहुत बढ़िया काम ले रही थारे ती देख के भाई। मेरी माँ ने देखते थारा काम कती समझ में आ गया, पलोथी मार रखा है और डक्का। पहला तो मेरी माँ ने काम देखा, काम समझा, है माँ? हाँ। किसा काम लगा माँ वो? बहुत बढ़िया लग गया मैं। भाई एक ढाल का नहीं भाई, जिसने जिसा काम भावे उस ढाल का काम है भाई। भी नहीं करोगे ना तब भाई देखी बाबा आगे बस की भी बात नहीं है, है कि नहीं? तो भाई 10 तारीख ती रुक जाओ, 10 तारीख ती थारा दिमाग कठा देंगे। अरे भाई ग्रुप बना लियो, जो जो है भाई सिंगला ने नहीं मिलेगा यो सामान, क्योंकि सिंगला ने देण ती तो भाई है ही नहीं। ग्रुप में लेडीज बन जाओ भाई, एक गांव में कितनी लेडीज जुड़ सके उतनी जुड़ जाओ। उड़े एक जगह गेर देंगे, अपने घर बैठ के करवा ले भाई, यो काम नू बांटण का नहीं है भाई, मुश्किल हो जाएगी हमने भी। अर भाई इसा यो नहीं है, कति नाना काम है भाई, बढ़िया काम है। जो म्हारी काकी है, ताई है भाई, दादी है भाई, म्हारे जिसी उम्र की है भाई, वह कर सका उस काम ने कति आराम तै। सुई धागे का भी काम है, उसा भी भाई, भाई बुझो, मैंने इतने आइटम ले दिए हैं थरती, गिणते गिणते छक जाओगे। बोला ना माँ कुछ। मैं तो न्यू सोच रही हूँ, इन छोटे छोटे पीसा में थका दिए थे, इनमें जै गड़बड़ कर दी तो क्या होगा? हाँ भाई, जो समझदार हो ना बिजनेस के लिए भाई, कुछ आइडिया हमने भी दियो, हम भी नए नए उतरे इस बिजनेस में। मतलब इस बात हमने तो देखो भाई, हाँ, एक चीज और भाई, चुन्नी का और कुर्ती का है ना, जो इतने मैसेज आवे हैं, बहुत ज्यादा फोन आए हैं भाई। हमने सब तो बता रखी है व्लॉग में कि भाई हमने वो काम देख भी नहीं लिया, मतलब वीडियो बनाई है, चालू नहीं कर लिया। 4 तारीख ने म्हारा यो माल जाओगा, 4 ने या 5 ने। उसके बाद हम एक चुन्नी करके देखेंगे भाई, उसमें कितना मटेरियल लग गया है, कितना टाइम लग गया है भाई, कै रुपये वो हमने देवे हैं, कितना भाड़ा लग गया है। जब तक 2 रुपये आपने नहीं बचेंगे और भाई हमने नहीं बचेंगे, तो देख फायदा कुछ भी नहीं है, ठीक है। और रही बात कुर्ती की, भाई कुर्ती का अभी पूरा प्रॉपर तरीके से कंफर्म नहीं हो पाया है, क्यों माँ? म्हारे काना तो लखाती है ना बेबे, हम ना लखावे जितनी दुखी है ना करे। और भाई कुर्ती आला है तो भाई अभी हमने कंफर्म नहीं कराया। कुर्ती आला तो भाई हम अपना ही ल्यावेंगे माल, हमने नहीं सोची है। कुर्ती आला तो है ना, वो ही बढ़िया रहेगा जो भाई हम बढ़िया सा कति टेलर मास्टर टोह के, कटिंग मास्टर और भाई अपनी मशीन ल्याओगे कटिंग वाली, और कुर्तियां ने अपनी कटिंग करवाओगे, धागे अपने देवेंगे, काम अपना चालू करेंगे भाई। पर प्रोसीजर अब की बार कुछ और टोहेंगे भाई, क्योंकि छोटे छोटे काम में पब्लिक ने इतने परेशान कर लिए हैं जिसकी कोई भी हद नहीं। काम धाम छोड़ा कोनी। काम तो आप नू मत सोचियो, जो परेशान करने वाली थी अक भाई इनका काम रुक जाएगा या ये काम छोड़ देंगे, भैया हमने भी कुछ सोच के इस बिजनेस में बड़े थे भाई, यो हम छोड़ा कोना भाई। तो शुरुआत है भाई। शुरुआत है नू, शुरुआत में थोड़ा थोड़ा आदमी, अनजाना आदमी परेशान हो सका है देख। तो भई जो आज हम काम करे गए थे, भगवान बाबा श्याम की दया तै भाई वो काम हमारा भी नू मान लो 50% सक्सेस हो गया और 50% लेना लेना रह गया थारे ती। तो भई जल्दी ये 10 तारीख ती धमाका उठ जाएगा इस काम का भी। और देख लियो, आइटम देखियो, कितने कितने आइटम हैं, गिणते गिणते आंगली आप छक जाओगे कितने आइटम लाए मारती। और कल एक जगह और जावांगे, ठाली हम भी नहीं बैठेंगे, बैठन तमने भी नहीं देवेंगे। ठीक है, इब नू मत कहियो बस करो और मत दो सामान। पर एक है भाई, एक रिक्वेस्ट है हमारी भाई, ग्रुप बना लो अपना, अकेला परेशान हो जाएंगे हम। क्या माँ? देवेंगे भाई, वो तो समय बताओगा। बाकी हमारी सोच या है, जो देवेंगे, जो हमारे पहले कपड़े सिल रही है ना, उन ते ही तो 100% है ही है भाई। वो और छोटा काम करे है, हाँ तो भाई। बड्डा आधे काम और पर करवाओ तो मनीषा, यो भी गलत है। उनके घर में बहुत छोटा सी मैं है और वे बड्डा भाई, उनके गुजर भी घर में है, वे वो कर ले बड्डा, के बात से। अर भाई पहले जिसने हमारा इन छोटे छोटे हम साथ दिया, सबसे पहले उड़ा माल पहुंचेगा भाई। बुरे भले की बात नहीं है, या तो आप भी समझो। और जो हमारे तक कनेक्शन तोड़ रहे थे, जो भली बुरी कहवे थे, और भाई हमने सब बेरा है, किसी के थ्रू माल भी मंगवाने की मत सोचियो। खामखा ही कदे फिर नू कहो ना अक भाई नहीं बताई, जब वो उससे माल में पार नहीं। सुनो भाई, एक बात और भाई, मेन बात या है कि भाई जो हम यो काम लाए थे, मतलब गुड्डे गुड़िया के पीस लाए थे पूरे हरियाणे में, हमारा काम आया था भाई यो। अब तक भी हमारा ही है, दूसरा कोई लाया नहीं अब तक इस काम ने। आओ भी कोना। आओ भी नहीं गा यो काम। आओ भी कोना। और भाई जो यो काम है, यो काम मेरे ख्याल में सोनीपत आले एरिए में, गुवाने में यो काम पाओ भी नहीं गा तुमने। और चुन्नी आला काम है भाई, चुन्नी आला काम भी भाई कित्ते भी नहीं पावेगा, मतलब ना गुवाने में ना सोनीपत में। इस एरिया में दो जो ये शहर है भाई ने, इस एरिया में कोई इसा चुन्नी आला जो हमने यो ल्याए है, देखेंगे बचत है कि नहीं है, बाकी मैं बता रही वैसे आपने। यो अमृतसर तक भी आगे तार है भाई, यो भाई, ना तो यो दिल्ली, ना यो कितो और, यो तो भाई बाघा बॉर्डर धोरे, बाघा बॉर्डर के आसपास तार है, 4-5 किलोमीटर है। हाँ, उड़े तार है। उड़े तो यो काम आ रहा है हमने भाई। अपनी लोग के वो दे रखी, जा रहे हैं हम लेने। ठीक है भाई, तो मजाक वाली बात से नहीं भाई, झूठ हम बोला नहीं करते, झूठ का कोई धन नहीं होता, और झूठ की दुकानदारी घणी दिन चल्या नहीं करती। ठीक है, और भाई बतेरे दुखी होंदे कमेंट करदे हैं, वीडियो बनाओ है, माल तो देते ना। अरे हमारे पूरा व्लॉग भी देख लिया करो। जित देवे हैं, उन पार गेर दी, ब्रांड माटी में जा जा करवा रखे छोरे का। तो भाई 5 तारीख ना हमारा ये छोटा माल कंप्लीट हो जाएगा। 5 तारीख के बाद देखेंगे क्या कंपनी के रूल होंगे भाई, रेट में थोड़ा कुछ देखेंगे, उनके साथ हमारी चल रही है। और भाई रेट ना करेंगे तो भाई माल बड्डा दे दो, फिर हमने और क्या होगा भाई, वो तो बाद की बात है। पर बाकी उससे पहला भाई हम लाग रहे कोशिश करण, कल सोच रहे हैं कल चले जाएंगे हम, कल अगर जो हो गया ना कुछ कोशिश कल करेंगे कुछ काम के लिए। एक दिन और गए थे वहाँ, जो पैकिंग का काम था ना भाई, वो संडे था उस दिन, तो भाई कल ये मेरा भी आराम है, मैं भी घूम लूँ नितिन गेला भाई, आज माँ जा रही थी जैसे है, तो भाई कल मैं जाऊँगी दो जगह, नितिन, मैं, माँ। माँ चलेगी ना कल म्हारी गेला? चल पड़ी है तू। तो भाई माँ चलेगी तो ठीक है ना, तो कोई एक और लेना पड़ेगा हमने साथ में। और भाई जब ये दो तीन जगह जाना है कल हमने, और जब देखते हैं काम आप सबके लिए, और कल आले व्लॉग में देखती हो। आज आला तो पड़ गया है, कल आले में देखो, परमात्मा ने चाही, बाबा श्याम की दया तै कल, चाहे तो कल एक नया धमाका और उठा देंगे काम का। अर भाई उस काम का धमाका ठावांगे 10 तारीख ने, धड़ाधड़ काम ल्या दिए, थारे बिना होंगे ना तो ना हो भाई। अर भाई कुड़तिया का अर उसका थोड़ा इंतजार करो भाई, हम 4 तारीख ते हम पे चल रहे हैं, हमने यो काम करना मौत हो रहा है। अर तुम झूठ मानते हो ना, सुनो मेरी बात, 10 तारीख ती भाई ना कुड़तिया का अर चुन्नी का झूठ मानते हो, तब भाई यो देखो, इनका चेपी लागणी पड़ी है पूरे, जो झोला भरया ठाडा, एक वो कट्टा भरया धरया, देखो कूण में धरया वो, या मशीन रही मेरी। अरे एक उसते नीचे झोला और दिखता होगा तुमने चॉकलेट से कलर का, उसमें चेपी लागणी। भाई, क्लियर करके लेना आई हूँ। ठीक है, तो भाई अरे यो है, अर कुछ मुस्कान ने पन्नी चालू कर रखी थी भाई, मुस्कान ने कुछ तो कंप्लीट कर दिया था, कुछ मुस्कान की भी रह रही है भाई, वो भी करनी है हमने। वो तो रिया तो सौंप दी मैंने, मका बेबे मुस्कान का पढ़ाई का काम कर देगी मुस्कान जाके, पर भाई हमने न्यू मानना है भाई 12वीं की पढ़ाई है, पढ़ाई जरूरी है। तब भाई मुस्कान का हरसानी कल, कल तो मैं बार बार के टूर पर हूँ, आने के बाद सिलूंगी, मेरा आराम है थोड़ा। तो भाई बोलो जय श्री श्याम। आज का यो व्लॉग था भाई। जय श्री श्याम। बोल माँ। जय श्री श्याम बेबे सबने। ठीक है। सो जाओ सब। अरे भाई मुस्कान देखो, कै बज रहे हैं, 10:30, 11 का टाइम हो रहा है, मुस्कान पढ़ाई कर रही है अपनी। ठीक है भाई, मुस्कान अपना पढ़ाई कर रही है।